इस्लामाबाद। पंजाब जे इतलात वारे वज़ीर उज़मा बुखारी चयो आहे त इमरान ख़ान इस्टेब्लिशमेंट खां NRO चाहे थो जेको खेसि न मिलंदो। उज़मा बुखारी नेशनल प्रेस क्लब में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो त 9 मई जी वरसी अचण वारी आहे। अहिड़ो बदतरीन ॾींहुं पाकिस्तान जी तारीख़ में नथो थी सघे। हिकु सियासी पार्टी जॾहिं ॿाहिरि निकिरे थी त पुलिस वारनि जा मथा फाड़िया वेंदा आहिनि। 2012 खां 2024 ताईं उन जो साॻियो तरीक़ो रहियो आहे त नुक़सान ई करिणो आहे। सियासी पार्टियुनि ते पाबंदी न दहशतगर्द ते ज़रूरु पाबंदी हूंदी। इमरान ख़ान जी इस्टेब्लिशमेंट सां ॻाल्हियूं करण जे बयान ते सूबाई इतलात वारे वज़ीर चयो त पहुतासीं उते जिते सिर्फ़ु ख़ाक हुई। इन शहर में शायदि NRO घुरणु चाहे थो जेको खेसि न मिलंदो। हुन चयो त अहिड़ा माण्हू कॾहिं IMF खे ख़त लिखंदा आहिनि त कॾहिं IMF जी ऑफिस ॿाहिरां रोड ते वेही रहंदा आहिनि। पाकिस्तान जूं हालतूं कुझु बहितर थियनि थियूं त ही वरी मुल्क ते चढ़ाई कंदा आहिनि। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।